ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ମୋ ଝିଅ କେମିତି ଶ୍ଲୋକ ଗାଉଛି। ଗା କରତେ ବସତେ ଲକ୍ଷ୍ମୀ କରମୂଳେ ଗୋବିନ୍ଦ ଅବାତେ କର ଦର୍ଶନ ସମୁଦ୍ର ବସନେ ଦେବୀ ପର୍ବତ ସନମୁଣ୍ଡଳ ବିଷ୍ଣୁ ପକ୍ଷୀ ନମ ଶିବ ଆଦନ ପେଶମ ନମ ଶିବ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁ गुरुदेवा महेश्वर गुरु सख्या परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानमग्नं वन्दे विष्णु भगवन् सर्वलोकैकनाथं जकुन्दे भूतसरहरबल जसित पद्मभूषण कर्पूर गौरव करुणावतारं संसार सारं विजयकेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि ओम भूर्भुवः स्वः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो सधीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम सच्चिदानन्दरूपाय ओम नमः शिवाय ज्योतिर्मय स्वरूपाय विश्वमंगलमुखाय वक्रतुण्ड पंचभूतानि गालोक सकल विश्वकालक सर्वेश सदानंद मंगलम रत्नकार भटवत हिमालय क्रीं क्रीं अमराजा सुरत वंदे भारत मातरम मैत्र माळे साओ बसमाली माळे मध्यरे गोविंद गिरिचाळा बलिसता गंगा सरस्वती सिंधु ब्रह्मपुत्र संदानी कावेरी जमुनारे बा कृष्ण गोदा महानदी सबे भद्राणी बसंतु माकाची दुःखभामय ओम शांति ओम शांति ओम शांति।